सब संगी मन ला बिहनिया के राम राम। आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। और सुबह सुबह 4-5 बजे ले मैं उठ गे हूँ और हमन जाना है टेंट लगाए। हमर भाई के कोकड़ा डांस चलत हे, देखत हे कैसे नाचत हे। और हमन ला अति ठंडा है यार, सुबह सुबह टेंट लगाए जाना है भाई। 26 जनवरी है तो ओकर शुभकामना सब संगी मन ला। और गाड़ी में हमर लोड हो गए आधा सामान है, और कुछ कुछ सामान लोड करबो तेकर ले फिर निकलथन घर ले भाई। बहुत ठंडी करत हे एकदम यार, सब कोई स्कूल जाही देखत हे, कांपत हे। और नीतीशो आ गए सुबह सुबह, देखत हे ठंडा में बेचारा। तो चलथन फिर, महेन के तो पता नहीं है, फोन लगाए नहीं हो। चलथन फिर हम ही चौन तीन वही लगाए। तो संगी हो, बहुत ठंडा है, तो हमन अपन टेंट लगाए वाला कपड़ा है ले हन भाई, बहुत ठंडा लगत हे यार। अति जाड़ लगत हे। का बताइन, पूरा आगियो बारे नहीं सकत हन संगी हो, और आगे लगत हे जगह। तो संगी हो, जिहाँ हमन लगा रहे हैं टेंट, उहाँ तो चालू हो गए है गांव में, लेकिन अचानक से ढोरला स्कूल में फिर हमर बुकिंग के काम आ गए, तो हमन अपन झोला झंडी से धर के आ गए हन। अभी पूरा लाइन लगे भाई, सब स्टूडेंट मन के पूरा देखत हे। तो संगी हो, ढोरला में हमर बाजा वाजा चालू हो गए और डांस वांस चलत हे। भाई लोग हन नाश्ता वास्ता करवा छोड़ दे हूँ। और जिहाँ पहली लगा रहे उहाँ आके निकाले हन, महेन ला लाए हूँ। और नीतीश ह चढ़त हे ऊपर में, लेकिन मत चढ़ रे, गिर जाबे तो उधर। अब हमर समीर भाई ह तुरंत लॉक खोल दिस गेट ला। काबर कि यहाँ के संचालक नहीं रहे, से ताला रखते रहे, तो फिर खोलथन, फिर चलबो यहाँ ले। तो संगी हो, उहाँ लाए के बाद हमन खाना वाना खाते रहे घर में, नहा वहा के नीतीश मन खाते, फिर मन चढ़ गए। अब हमन ला फेर जाना है ढोरला, काबर भाई है ढोरला में अकेला है, त उहों के निकाल के लाके एक जगह लगाए जाना है हमन ला। फिर सीधा बिना देरी के चलथन ढोरला स्कूल, प्रोग्राम चलत हे। झन लगान चमकथे और तो संगी हो, स्कूल पहुंच गए ना, प्रोग्राम चलते चौ हमन ला, हमर छोटू भाई मिल गए। भैया, स्कॉर्पियो ले दारे यार, पार्टी नहीं देते अभी, बतावा। आ जाएगा, 2 दिन में आ जाएगा। अरे वाह, ये तो संगी हो, प्रोग्राम चलते चे, देखा था एकदम झमाझम। यहाँ के जहाँ खत्म होइस, निकाल के फिर जाबो हमन, जहाँ ला हमर काम है संगी हो। बस्ती पारा। हमर बानर सेना में मेरे बैठे हैं अंदर। नाश्ता पाया रे, नाश्ता पाया, नहीं पाया। नहीं दवाई। देखा था नाश्ता। नाश्ता पाया। नहीं दवाई। समोसा, बड़ा, मिक्सचर पाया। तो संगी हो, प्रोग्राम के थोड़ा आनंद लेथन, ओकर बाद निकाल के चलबो फिर। तो संगी हो, पूरा प्रोग्राम खत्म हो गए और टेंट निकाल के भाई बस बचे। अब इतना कन प्रसाद मिला, देखा मतलब। हमर उलाय दे। दबा नहीं होते गिर के भाई, हम महेंद्र मिल गए भाई हो। अब निकालबो तो कल फिर चलबो। तो संगी हो, हमर पूरा टेंट निकाल गए। अब बूंदी उंदी खा देन, हमन ला धरिस प्रसाद लास्ट में। अब चलथन फिर, भाई मन तो दे गाड़ी में जात हे मोर पिकअप में, लेकिन मोर भाई ह साइकिल में स्कूल आ रहिस हे, त स्कूल ला कथा जी, साइकिल ला मोला लेके जाए ल परही। तो चलथन फिर आज साइकिल यात्रा में आराम से पीछे पीछे जहाँ गाड़ी के। तो संगी घर आए के बाद हमर फिर से जोरा के टेंट वाला जो सामान रहिस हे, और हमर दीपक भाई फिर साइकिल बनवाए पहुँचे हे आज। और ये कल बर टोपी जुगाड़ करे जात हे, टकला नहीं होय तभी ले शुरू ले टोपी लाहूँ कहते, टोपा ला, टोपा सीधा। कोपा। त हमर सामान हो गए लोड। अब चलथन फिर, आज अउ लगा के रख देथन, त हमन ला जल्दी होई संगी हो। काका टोपी पा गए, एयरटेल बैंक वाला देखा था, टी शर्ट भी एयरटेल मनी, और देखा था, का देखा था, अब का देखा था, मैं का जाना। टोपी मिल के तेला जानदा रहा। ए बलौदा कैंसिल। फाइनली संगी हो, रात के 7-8 बजे हमन के लगभग टेंट लग गया। अउ सुबह काम बचे हमर घरे से काम हे। अउ कल तुम लोग का भाई टकला होगा, वो हमन ला बैठा कैसे बने देखा था, आगू में बैठे हैं सब कोई। बाला। बाला, हाला, हाला हो गया। फूला। अउ जात है ना, दे टूरा भजिया खा के गए हैं, घर ले आके देखा था, दे, अंदर में एक झाऊ लुकाए हमर। सपोर्टिंग मैनेजर दिखतो नहीं है। तो घर चलथन, फ्रेश होबो, गोड़ हाथ धो के संगी हो, फिर ओकर बाद जय श्री राम भजिया खाबो तब आके चलथन फिर घर। तो संगी हो, फाइनली हम भजिया होटल पहुंच गए, लेकिन भजिया लास्ट आए लगत हो दे। अउ दे टूरा पागे तो दबात हे देखा था। अउ बाबा ह रोज के तरह आगी तापत हे, मेरे महात्मा गांधी बाबा हमर प्रो मैक्स। अउ महूँ ल खाल के महेंद्र देथे तो महूँ पहली बार चेहरे पर मुस्कान। ठीक लगा संगी हो, गरम गरम पतला है। नहीं, नहीं, नहीं। घर। फाइनली संगी हो, भजिया खाए के बाद आके घर। हमर अम्मा, भाई, बहिनी मन सब कोई आगी तापत हे। तो संगी हो, आज बहुत थक भी गए हैं, तो आज के ब्लॉग ला खत्म कर देथन। मिलथन कोई नया ब्लॉग में। सब दोस्तों मन ला जय श्री राम, गुड नाइट, बाय बाय।